रखे बर डाला हे। आरन दारन कोदो दारन जाबे देबे तबे टरन। भैया, एक बार हो जाए ले ना, जाती बुरा। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, कैसे हो आप मन? उम्मीद करत हन कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। बाबू के पूरा जिम्मेदारी पापा। मम्मी देखा वहाँ गोठिया। हंसथे, एकदम स्माइल करे। देखे ना चेहरा। पाए रहे हो ना? तीन चार बार ले हंसिस हे। रात के 2 बजे मीटअप चलत हे यूट्यूबर मन के, लइका के साथ हूँ मैं। तो संगवारी हो, देखो, रात के 2 बजे चाय। हमर रात भर पीथन भैया, सही में रात भर चाय पी देबो हमन। हाँ, हमर मन के आदत है चाय पिए की। आपका क्या नाम है? नया बेबी दादी दादा बन के कैसे लगत है आप मन ला? एक नंबर। एक नंबर। बाबू के दिन याद आ गए। हाँ बाबू, देखत एकदम चेहरा ला। तो दादी गोरी है भैया। तो दादी गोरी है ना? हुंकारू दी। चलो भैया, गुड्डू के मौसी आगे वाला गाना हो जाए, छट्ठी मना लो। माइक वाइक सब है हमारे घर। गुड्डू मौसी आगे की होगा। मजा चली। संगवारी हो, सुबह के टाइम होवत हे, अभी 10:30 बजत हे और भैया मन अभी घर निकलत हे, बस से आए हे, है ना? तो बस में जाही तो 2-3 घंटा लग जाही। 3-4 घंटा लग जाही। हाँ, 3-4 घंटा लग जाही, बहुत दूर है यहाँ से। तो अभी निकलत हे भैया मन, हाँ, बिना कुछ खाए पिए, खाना वाना कुछ नहीं खाए, नाश्ता बस करिस हे। और इधर रीना बहन भी तैयार हो गए, छोटा बाबू भी रेडी हो गए, वो रेडी है, देखो। जय जोहार। हमार बाबू अभी सो के उठत हे। कच्छे बाबू? फरवरी में। कच्छे देख लिया? देख के फरवरी में रखबे, बहुत काम है फरवरी। नहीं, तो मैं सब लोग पूछूं ना, सब लोग पूछूं कि कैसे कैसे सबके आना होही। टाइम में देख। गुड्डू के मौसी आगे की गाना। भैया, एक बार हो जाए ले ना, जाती बुरा। गुड्डू के मौसी आगे। अब बाकी आगे चलेगी बात। लाइव, लाइव। वो वाली ट्रेंड खत्म हो गई का? मेरी जान वाले। हाँ, वो हाथ तो चले। अभी पतली का बोले जरा। हाँ। नहीं मानी है, मानी है। चल, इस घर मौसम तो हाल बेहाल है, बदली छा है एकदम। बाबू। छोटा बाबू कैसे कर रहा है बाबू? अब भैया मन फिर वापिस आवत हे। जाए के मन नहीं लगत हे वापिस। जाए के मन नहीं लगत हे। जाए के मन नहीं लगत हे। है ना? चलो। तीन वाले। कुछ देर पहले रायपुर के लिए प्रस्थान होत रहिस, अब दुर्ग के लिए प्रस्थान होत हे। संगवारी हो, अभी रीना मन घर जात हे। रुक जा कहत हों तो रुकत नहीं है, वो बिना खाए पिए जावत हे इसने। और टाइम अभी 11:30 बज गए हे। बहुत अच्छा लगिस हे और बहुत, जब भी आता तब भी का पता भैया, का पता कहाँ खातिरदारी। ऐसने अलवा जलवा। जब से हम सबसे लगे हैं। त कुछ खाए च नहीं हो। देखो, नया गिफ्ट भी मिले हैं बड़े मम्मी के। वाह दे। हाँ। हम मन जाथन छोड़े बर बस स्टैंड। चलो फिर चलथन सब कोई। चलो। तू बाबू जाएगी? नहीं जाएगी? मैं जा रही हूँ। चल आ तो, छोटा बाबू को छोड़ के आएंगे। नया बस स्टैंड बने हे बेमेतरा के, आप मन ला दिखात हूँ। रीना मन के बहाना हमन ला भी देखे आए के मौका मिलिस हे। तो चलो फिर दिखात हूँ आप मन ला उतरे के बाद। मम्मी कुछ ये देखो संगवारी हो, बेमेतरा के नया बस स्टैंड, सुबह सुबह के नजारा। कैसा लग रहा है बाबू? हाँ? भीड़ बहुत ज्यादा है। ले ना, देख लेन तो भैया, काठन बहुत ज्यादा चलथे रायपुर बस तो हर 5 मिनट में। चलो, बस के भीड़ ला दिखात हूँ आप मन ला। इतना भीड़ है बाबू। बस में बैठेगी क्या बाबू? फाइनली सीट मिल गई रीना मन ला। चल बैठ जा रीना, ते बाबू ल पकड़ के। बाय बाबू। सोवत हे। मिल गे सीट रीना मन ला। जा, चल दे दे बाबू ल दे। ये हरे हमर बेमेतरा के बस स्टैंड, अभी नया बने हे। जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। आप जम्मो संगवारी मन ला छेरछेरा पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो अभी होवत हे सुबह के टाइम, है ना, तो हमर घर में छेरछेरा मांगे बर आए हे, तो मैं सोचे हूँ कि चलो आप मन ला दिखा दूँ करके। ब्लॉग में बने रहो। लइका मन आहे मांगे बर। लेवा गाना गावा, चलो। तो हमार घर तो धान नहीं है, काला देबो? बताओ, बताओ। हैं? कैसे? चावल भी दे सकत हन। हाँ। अब आज का हरे? छेरछेरा, छेरछेरा पुन्नी। लइका मन ला देख के मोला अपन बचपन के याद आ गे। हमर मम्मी पापा मन जानत नहीं रहिसे, हम मन अइसने अपन सहेली मन संग मांगे ल चल देत रहेन अपन पारा में। हाँ, बाबू तक ला दे, इधर मन से फोटो खिंचाई। हाँ, बाबू चौक नहीं उठी। तभी बोला थी। ओ, सो गया वो। तो संगवारी हो, मजा आ गे गाना सुन के सुबह सुबह, है ना। वो अभी हमन कैसे दिखत हन, नहाए धोए नहीं हन। छेरछेरा पुन्नी वाले मांगेला। सुबह सुबह। महू मांगेला हो, चलो, चल। छेरछेरा, छेर छेरछेरा। मस्त गाथा तो कहाँ सीखा? हाँ? अब कतकी बबड़ लइका हे नहीं? सब झन एके घर के हरो? अतका ठंड में तुमन स्वेटर नहीं हो? चावल धान नहीं देवय का आजकल? तब वो आजकल बहुत कम हो गए। गाँव मन में देथे धान। घर में कहाँ ये बेच के कैसे करूँ? बेचन नहीं। तो का करूँ? घर में रख। घर में रखो? हाँ, तो खोवा नहीं खाओ तुमन बेच के? हमन ह बेच के मुर्रा मिक्सचर लेवत रहेन। छोटे छोटे रहन तो। एकर लाई बनथे। हाँ, लाई बनथे। लाई बनवाहूँ घर में। हम घर में लाई बनवाहूँ। और हम चावल लेके भात खाबो का? खीर बनवाही, मुरब्बा बनाही। देख, कतका सुंदर बोलत हे नानी चने गुड़िया। 2-3 दिन हो गए बदली करत हे, इतना ठंडी हे। और मम्मी ह ए तरफ चावल देवत हे सबो झन ला, लइका मन। नहीं, अलग अलग सबो झन के। का? सबो झन के। हाँ, वैसने डाल। तो अलग अलग घर के ना। उपासना वैसे तो वीडियो बनात, इसने हो लड़ाई झगड़ा है मना। काकरो घर के धान हे, कोकरो घर के हे वो। धान में कैसे मिलाबे चावल? धान में मत मिलवा नोनी, कखरो में डलवा ले, तहन मांग लेबे। तो संगवारी हो, फाइनली मैं नहा के आ चुके हूँ। आज हरे छेरछेरा पुन्नी, तेकर सेती नया साड़ी पहने हूँ। बताना आप मन ह कैसे लगत हे साड़ी ह। अउ अइसन वाले साड़ी ना बहुत झन संगवारी मन कर हवय, काबर कि मैं पिछले बार पहने रहूँ तो बहुत झन कमेंट करके बोले रहिसे कि हमरो मन करे करके। और बाबू भी अभी सो के उठ गए। गुड मॉर्निंग बोलो बेटा, गुड मॉर्निंग संगवारी हो, बोलो ना। और ना बाबू के न्यू ड्रेस देखो तो छेरछेरा पुन्नी। राधे राधे। हाँ, राधे राधे और श्री शिवाय नमस्तुभ्यम। और देखो बाबू जो ड्रेस पहने ना, एला कल रात को एक दादा बनाइस हे, तो बताना आप मन कैसे लगा। देखा बाबू, दूर होके दिखा, घूम, पीछे घूम। वाह, कितना सुंदर ड्रेस है ना, है ना? और दादा को thank you बोली। और मंदिर में पूजा होवत हे भगवान जी के, मन भी दर्शन करो। जय भगवान। और इधर यहू सो के उठ गे हे। राधे राधे बोल दे। वाह, पाँव परत हो। संगवारी हो, सुबह सुबह चाय बनत हे। बन गे चाय गरमा गरम। चलो फिर थोड़ा देर बाद मिलता हूँ आप मन से। आज पूर्णिमा हरे तो हमारे यहाँ खीर और पूड़ी बनही, है ना, भगवान जी भोग लगाए बर बनाथन। तो चलो फिर सब लोग फटाफट से बना लेथन, ओकर बाद फिर मिलता हूँ आप मन से थोड़ी देर के बाद में। संगवारी हो, आज हरे पूर्णिमा, है ना, तो आप मन ला एखर ब्लॉग, फुल ब्लॉग ह कल देखे बर मिलही, काबर कि आज थोड़ा थोड़ा ही कैप्चर करे हूँ, पूरा वीडियो बन गे, ब्लॉग बन गे। तो एखर जो ब्लॉग है वो आप मन ला आधा कल देखे बर मिलही। तो आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आही। अगर पसंद आही तो भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। और इंस्टा में फॉलो नहीं करे, फॉलो कर देहू, ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे। तो चलो संगवारी हो, मिलथन कल के ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।